जोहार सभी दोस्तों को, आशा करते हैं कि आप लोग सभी कोई ठीक होंगे। दव पैरी होरमारिन, और घोखदन का होरमार नीम दव कुना रअदर होते, नीम एरा हेरका रअदर का नागपुरिया मल कछनखरआ ओंगदन, कुँड़ुख़ कछनखरआ ओंगदन खाली बढ़िया से, तो भी नागपुरिया बअना गे चिहुट नना हेरकदन। मतलब नम्है बिशनपुर विधानसभा क्षेत्र ते जगन्नाथ ददस गही कै बग्गे तारीफ ननोन आ बग्गे कम मनो कालो है मला। तो एन बग्गे बआ गे इदिनुम चाहोन संगी बगारो का नम्है जगन्नाथ ददसिन अबरी बिशनपुर विधानसभा क्षेत्र ते आसिन जित्ता और पुना एरा, पुना प्रत्याशी एरा, पुना नेता चुना और एरा के आस एन्देर नलख नन्दस है मला और एकासे नन्दस। और जगन्नाथ ददस गही कै बग्गे एन तारीफ ननोन औंदम कम रई है मला। पुलिस फौजी नू रअर की 40-50 साल एकासे समाज के लिए नलख नंजस। नेकिम नौकरी नन्नर, तो नौकरी नन्नर, उसके बाद अबड़र समाज ते गेच्छा मनर कनर कि बट्टा एंग्है ता रहिस गा ते ने हूँ मल्लस है मला। और अबड़र एन्देर नन्नर, नौकरी नन्नर कनर, 40-50 हजार सैलरी अखरआ लगी और उसके बाद नौकरी खतम मनी काली तो भी अबड़र एन्देर नन्नर आराम से बोरा बिटिया धरार की राँची नू चाहे एसकानुम कोहाँ अड्डा नू कालर की सेटल मनर कनर। लेकिन नम्है जगन्नाथ ददस नौकरी नन्ते गही साथ साथ समाज सेवा नन्ते बरचकादस अक्कुन गूटी। और अक्कुन जता आस नन्ते रअदस है मला। तो नेका नेका गेम इंटरेस्ट मनी, नेका नेका गेम शौक मनी कि समाज सेवा ननोन और दुनिया नू एन्दरा रई, ख़ेख़ेल नू एन्दरा रई, खेओन होले एन्दराम लेले थोड़ी ना कालोन। एन्ने बेसे नम्है जगन्नाथ ददस जुझारू रअदस और नलख ननू रअदस है मला। तो जगन्नाथ ददस पहले भी नना लगियस और अक्कुन भी नन्ते रअदस और आस नन्ते रओस। नेखा नेखा दिम इंटरेस्ट दिम मनी, शौक दिम मनी है मला। तो जगन्नाथ ददस गने एम हमेशा रअत रअदम संगी बगारो। और एरदम कि जगन्नाथ ददस गही नलख नन्ना गे एकासे तरीका रई, आस गही घोख एकासे रई, एकासे दौले आस नलख नन्दस समाज गही प्रति। अदिनुम एरर की ई बग्गे एम सहायता सपोर्ट जे एम्है करे मना हेरकी रई अदिन एम नना हेरकदम संगी बगारो। निम्है तक जे रियल कत्था रई अदिन एम तेंगा हेरकदम, एम तेंगा हेरकदम है मला। तो चिहुट ननके का नम्है जगन्नाथ ददसिन अबरी जित्ताके संगी बगारो, तनी सुना बदलाव एरके रौरे मन प्रयास करबा कि हमिन जितैबे हमिन जगन्नाथ ददा के कटहल चाप पर वोट देके हमिन जितावे ले प्रयास करबे। संख्या है 8। जगन्नाथ दा के बारे में जितना तारीफ करेंगे उतना हम लोग के लिए कम है, इसीलिए हम लोग सभी कोई प्रयास करेंगे दोस्तों कि जगन्नाथ दादा को इस बार हम लोग किसी तरह से भी जिताएंगे। निर्दलीय प्रत्याशी हैं, लेकिन निर्दलीय प्रत्याशी में भी अगर हम लोग सभी कोई एकजुट हो जाएंगे तो हम लोग कम नहीं हैं। और हम लोग बताते हैं दोस्तों आप लोग को, मैं साथ में रहता हूँ, कहीं पर भी जा रहे हैं दोस्तों, इतना अच्छा माहौल है कि वहाँ पर बोलिए नहीं, लोगों का दिलों में राज कर रहे हैं जगन्नाथ दा। जब जाते हैं और एक दूसरे का जो बात विचार रहता है सब मिल जाता है, तो उन लोग का जो जोश जज्बा जुनून देखने के लिए मिलता है, उसका बात ही कुछ अलग है दोस्तों। तो इसीलिए आप लोग को बोलना चाहेंगे दोस्तों, या तो फिर आप लोग देखते हैं दोस्तों, जो भी मैं वीडियो डालता हूँ उस वीडियो में देखते हैं कि जितना भी सदस्य रहते हैं उन लोग का जोश जज्बा जुनून देखकर तो हम लोग को भी कॉन्फिडेंस आ जाता है कि हम लोग भी कुछ कर सकते हैं। तो चलिए हम लोग कुछ करने का प्रयास करते हैं और इस बार कुछ बदलाव लाने का प्रयास करते हैं। हम लोग अपने जगन्नाथ दा को जिता करके बिशनपुर विधानसभा से नए प्रत्याशी चुनेंगे दोस्तों, और कुछ बदलाव करके दिखाएंगे। और जो भी वीडियो डालते हैं उसको आप लोग देख सकते हैं, जो भी वीडियो रहता है वो रियल रहता है, आदिवासी ब्रांड आप लोग कह सकते हैं, जो रियल रहता है, कुछ भी एडिट फेडिट नहीं रहता है। आप लोग रियल में देख सकते हैं कि रियल में हम लोग साथ कैसे सभी लोगों की जुड़ाव है दोस्तों। तो आप लोग को यही बोलना चाहेंगे कि क्रम संख्या 8, इस पर वोट देकर कटहल छाप जगन्नाथ उराँव को भारी मतों से विजय बनावे। जगन्नाथ दा पहले से भी हम लोग का समाज सेवी रहे हैं दोस्तों, और हम लोग आशा भी करते हैं कि और भी हमेशा के लिए वो रहेंगे और समाज के लिए काम करते जाएंगे। हम लोग पावर दे रहे हैं अभी, क्यों पावर दे रहे हैं? ताकि और भी हमारे समाज में और भी हमारे समाज के लिए कुछ बड़ी से बड़ी काम कर सके। तो इतने ही बोलकर आप लोग को सभी को धन्यवाद कहते हुए आप लोग प्रयास करिएगा दोस्तों, इस वीडियो को और भी अपने दोस्तों के पास शेयर कर दीजिएगा, ताकि और भी लोग देखें और उसके बाद रियलिटी क्या है उसको जानने का उन लोग भी प्रयास करें और फिर उसके बाद हम लोग का कटहल छाप में वोट दे और हमारे जगन्नाथ दा को भारी मतों से विजय बनाए। बस, और एक बात बोलना चाहेंगे दोस्तों, इस बार हमारे जगन्नाथ दादा जीतने वाले हैं, इतने और जीतने वाले हैं और हम लोग उनको जिताएंगे। इतने सदस्य एक्टिव हैं, इतने बढ़िया से काम कर रहे हैं जब भी हम लोग कोई भी मीटिंग अटेंड करते हैं, उसमें सभी का दिल से दिल मिल जाता है। ऐसा लगता है जैसे कि इस बार जगन्नाथ दादा को सभी को जिता के ही रहेंगे। तो इतनी बोलते हुए सभी को, ज़्यादा नहीं बोलते हुए सभी को जोहार और धन्यवाद। और प्रयास करिएगा दोस्तों, इसको सभी दोस्तों के पास शेयर कीजिएगा और इस चैनल में जुड़े रह करके जगन्नाथ दा के बारे में रियल ओरिजिनल वीडियो चाहिए तो जुड़े रहिए और जानते रहिए। सभी को धन्यवाद।